तो संगवारी हो, ये देखेव सफेरा बाबू वाला झांकी, ये राम रावण युद्ध देखेव आप मन। एती हवय शंकर जी के विवाह, शिव विवाह, है ना। अउ ये देखेव गजेंद्र मोक्ष, अउ ये देखेव जेमा लड्डू वड्डू निकलथे। आप ला सबो झांकी ल दिखाए हों। अउ आओ फिर से अगला भैया से बात करथन। मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, अउ मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, मिंझरा कलाकार यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत हे। संगवारी हो, जेन हिसाब से हमन ये चैनल के नाम हे मिंझरा कलाकार, तो उही दौर में हमन आगे बढ़ते हुए मिंझरा मतलब मिक्स, बहुत सारा मल्टी टैलेंट कलाकार, हाल ही कोई सिंगर रहय, चाहे वो डांसर रहय, चाहे संगीतकार रहय, चाहे अदर कोई भी आर्टिस्ट रहय, कोई भी कलाकार रहय, वो सब ला हमन ये यूट्यूब के माध्यम से लाथन आप मन के बीच। तो उही बीच में आज मैं जानत नहीं रहेंव भैया ला, पहली से जानत रहेंव पेंटर हे करके, लेकिन अतना नहीं जानत रहेंव कि भैया ये सब झांकी वाला काम करथे। तो मैं आज आए हों, ये झांकी जेन लगे हे वो सुहेला म लगे हे, अउ यही सुहेला के पास रानी जरौद, मोर गांव के बगल में रानी जरौद हे, आमाकोनी के बगल में। तो हमर बीच में हवय, देख सकथो आप मन, नीचे वो फ्लेक्स लगे हे अपन रवि साहू जी। तो भैया बहुत ही सुंदर पेंटर तो है ही है, मूर्तिकार है ही है, अउ कुछ अलग नया सोच लेके आप मन के बीच झांकी ला हे, एला चला के भी दिखाबो, भैया से भी आप मन ला बात भी कराबो, सब एक एक मूर्ति कैसे चलथे, का का करे हे भैया, ये सब चीज ला आप मन ला सुनाबो, दिखवाबो। तो आओ सबसे पहली भैया से मुलाकात करथन। भैया, आप मन के सादर स्वागत हे, आ जाओ। भैया, आप मन के सादर स्वागत हे हमर मन के मिंझरा कलाकार यूट्यूब चैनल मा। आप मन पहली अपन नाम अउ परिचय बताओ हमर दर्शक मन ला। मोर नाम रवि कुमार साहू हे। जी। मैं ग्राम रानी जरौद के रहने वाला हूँ। जी, जी, जी। तो आप मन पेंटिंग काम करथव, झांकी वाला काम करथव, मूर्ति भी बनाथव, कब से करत हव भैया आप मन ये चीज? मैं ये काम बचपन से करत हवं। अच्छा। पढ़ाई लाइफ जब से है, तब से शुरू से मैं काम करता हूँ। अच्छा, तो जैसे कि हमन झांकी देखेन एक दो बार आप मन के, जब भी सुहेला म अपन 21 दुर्गा जी माता विराजमान होथे, तो हर बार आप मन झांकी, अउ हर बार आप मन चेंजेस आत जाथे, बहुत अच्छा अच्छा। ए बार के मूर्ति एकदम बहुत ज्यादा अच्छा लगत हे। कतना मेहनत करे हो आप मन एकर पीछे? एमा बहुत मेहनत लगथे, काबर एमा गियर वेयर मशीन वाला काम रहिथे। जी, जी, जी। हाँ, तो एमा थोड़ा मेहनत के काम रहिथे। अच्छा, मूर्ति आप मन गणेश जी के बनाए हो हा, दुर्गा माता के मूर्ति बनाए हो हा, लक्ष्मी पूजा बर अभी आर्डर भी होही आप मन के पास, विश्वकर्मा जी के बनाए हो हा, है ना? तो लगभग कतना मूर्ति गणेश जी के अउ दुर्गा जी के बना लेथव, अउ के झन आप मन पार्टनर रखथव बनाए बर, आर्टिस्ट अउ के झन रखथव? ऐसे तो गणेश दुर्गा के हमर कर बहुत आर्डर आथे, जी। है ना, कि बना नहीं पावन, है ना? अउ दू चार झन वर्कर भी रखथन, अच्छा। है ना? अकेला तो नहीं कर पावन, काबर मूर्ति काम में बहुत मेहनत लगथे, जी, जी। है ना? तो आप मन जैसे कि मूर्ति बनाथव, थोड़ा से एती आ जाओ भैया, थोड़ा से आप मन मूर्ति बनाथव, है ना? तो आप मन कहूँ सीखे हो कि डायरेक्ट कहीं देख देख के सीखे हो, ऐसे कुछ? नहीं, ऐसे ककरो करा ऐसे सीखे नहीं है, बस बना बना के मेहनत अउ लगन। अच्छा, देख देख के कि ऐसे हो सकथे, हम वो कर सकते हैं। हाँ। अउ पेंटिंग काम ला आप मन जैसे करत हो, तो ओला कहूँ सीखे हो? नहीं, नहीं, शुरू से मैं अपना कर करके अभ्यास से ऐसे टाइप। अच्छा, तो के साल बताओ आप भी, आप मन ला पढ़ाई लाइफ आप मन के कब से, मतलब छुट्टिस हे, कब से ए लाइन में आए हो आप? मैं हाँ ये पेंटिंग वगैरह मूर्ति मैं बचपन से ही करा था। हाँ, पढ़ाई लाइफ मोर 5-6, 7 साल हो चुके। अच्छा, 5-6, 7 साल हो गए। तो मतलब आप मन तो 5 साल पहले भी एक बार ये झांकी वाकी यहाँ लगा रहे? झांकी मैं यहाँ लगा चुके हैं, बलौदा में भी लगा चुके हैं। अच्छा। कचहरी चौक में लगा है, बिजली ऑफिस से। तो अभी अपन सुहेला में बैठे आप मन के मैं देखे हूँ बाहर में पोस्टर, मात्र 10 रुपया में आप मन दिखात हो, अउ पास के आदमी, मतलब का आज दर्शक मन तक का पहुँचाना चाहत हो आप मन? हमर ये सिद्धांत है कि 10 रुपये एकर नाम से रखे हैं कि छोटा बच्चा भी अगर 20 रुपया दिही, तो अगर हम ज़्यादा लेबो तो देख नहीं पावे। जी, जी, जी। तो मात्र 10 रुपये रखे हैं कि हर कोई ये झांकी ला देख सके और ओकर आनंद उठा सके। सही, सही। बहुत संगवारी हो, आप मन ल बता दो, मात्र 10 रुपये में, और अभी 21 दुर्गा जी यहाँ हमर सुहेला में विराजमान रहिस हे। मैं आप मन ल दो चार ठो वीडियो भी यूट्यूब के चैनल के माध्यम से बताए हूँ, और आप मन देख देख सकत हो पीछे मोर बहुत सारा हे झांकी, जेन ला मैं आप मन ला एक एक ठो भैया द्वारा पूछ के एक एक ठो दिखाहूँ कि कौन मूर्ति कैसे मूव करथे, कैसे चलथे, का का ओकर काम रहिथे। बहुत सारा मूर्ति हे, जैसे सिक्का डालो एक डहार ले, फिर एक डहार लड्डू निकलही, ऐसे बहुत सारा हे। तो भैया, आप मन फिलहाल ये झांकी के तैयारी कतका दिन पहली कर डरे हो? ये झांकी के हमरा मतलब 3 से 4 महीना ऐसे लगे। अच्छा, मतलब आप मन दुर्गा माता बनात रहे, तेकर पहली से एला चालू कर डरे? काबर सिस्टम वाला तो थोड़ा टाइम लेथे। अच्छा, तो एमा लगभग आप मन ला का का सामान के जरूरत पड़ जात हे? एमा फाइबर है, गियर है, मोटर है, कुछ पार्ट है, लोहा, स्प्रिंग वगैरह सब लगता है। अच्छा, तो बहुत ही सुंदर। चलो भैया, आप ला लेके चलथन, दर्शक मन ला भी आप मन बतात जाहू कि कैसे कैसे मूर्ति मन का का मूव करथे। ठीक है, आओ आप मन ला लेके चलथन। तो हमन पहला मूर्ति में आ चुके हैं, आप मन देख सकत हो, ये मेर दो प्राणी हे, बोल सकथन प्राणी, काबर बजरंग बली के रूप हे बंदर मन हा। तो आप बताओ भैया, ये मन कैसे कैसे काम करथे, कैसे वर्क करथे? क्या इसमें सिक्का डालने में? यहाँ पास सिक्का डालना है। हाँ। यहाँ पर लड्डू निकलेगा और ये बैठा हुआ उठेगा। अच्छा, ये खड़ा भी होथे, बैठथे भी। देख सकत हो, एमे लिखाय हे, आप मन ला दिखत होही। यहाँ सिक्का डाले, एमे सिक्का डालबे, ये आप मन सिक्का रखो भैया। हाँ, बिल्कुल, आप मन ला दिखात हन हमन, यहाँ सिक्का डालना है, ओती लड्डू निकलही। तो मैं एक काम करत हूँ, मैं वीडियो पलट के एक बार दिखात हूँ आप मन ला, ताकि कैसे कति जगह सिक्का डालना है, कति जगह लड्डू निकलही। तो भैया सिक्का डालो, यहाँ पास ये सिक्का है और ये डालना है यहाँ पास सिक्का, ये डल गे सिक्का। और देख सकत हो आप मन, यहाँ निकलही लड्डू। अच्छा, ये पहली खड़ा होही, ये खड़ा होथे पहली, देख सकत हो आप मन, ये होगे खड़ा, लगभग कंप्लीट है। ये खड़ा होगे, ये छाता ले हे, मियाँ बीबी दिखत हे आप मन ला। अब देख सकत हो आप मन, यहाँ पास से निकलही लड्डू, ये देख सकत हो, ये लड्डू निकल गे। एती सिक्का डालना रहिथे अउ एमे ले लड्डू निकलिस हे। अब चलो आप मन ला दूसरा मूर्ति के ओर लेके जात हन, वीडियो ल पलटत हन फिर से। आप मन देख सकत हो, दूसरा मूर्ति हमर बीच वो मौजूद हवे, जेमा मूव करके दिखाही, मतलब झांकी वाला है। तो ये देख सकत हो, गजराज जी है, यहाँ पास लिखा भी है, मैं आप मन ला दिखाहूँ पलट के। ये मगरमच्छ है और विष्णु भगवान जी है, गरुड़ जी के साथ में आए हैं। आप मन बताओ भैया थोड़ा से, ये कैसे मूव करथे? ये क्या है, मतलब गजराज का ना, हाँ। पैर को एक पैर, हाँ। दबाएगा, और विष्णु जी है, उसका रक्षा कर रहा है, पंख हिलेगा इसमें। अच्छा, पंख हिलेगा, सिर हिलेगा, इसका भी सिर हिलेगा ना? हाँ। देख संगवारी हो, ये एक कथा एक जगह आथे, भगवान विष्णु जी के ऊपर पुष्प चढ़ाए बर गजराज जी ह फूल लेगे बर आथे समुद्र में, लगभग नदी वदी जो भी है, सरोवर में बोल सकथन, तो वहाँ पास फूल लेगे बर आथे, तो ओला मगरमच्छ ह ओकर पैर ला पकड़ लेथे। तो गजराज जी ह भगवान से विनती करथे कि भगवान मोला बचा, बचा करके। तो भगवान विष्णु जी साक्षात प्रकट होथे गरुड़ जी के साथ में अउ ओला बचाथे। अउ चक्र देख सकत हो आप मन, मगरमच्छ ला पड़त हे। एक बार चला के दिखाओ भैया एला, देख सकत हो आप मन। मैं वीडियो पलट लेता हूँ यार एक बार। देख सकत हो आप मन। देख सकत हो कि पैर ला दबा दे हे। ओती गरुड़ जी के पंख भी हिलत हे, सुन सकत हो आप। देवन ऋषि के शाप से तालाब में मगरमच्छ बन गया था। वो मगरमच्छ गजराज का पैर पकड़ लेता है और पैर पकड़कर गहरे पानी में खेंचने लगता है, जिसे देखकर हाथियों का झुंड परेशान हो जाता है। मगर चूंकि पानी बहुत गहरा होता है, इस वजह से चाह कर भी कोई ग्राह की मदद नहीं कर पाता है। ग्राह ने जोर लगाया, पाँव में दांत गड़ाया, हाथी के बहते लहू को वो पीकर प्यास बुझाया। हाथी के बहते लहू को वो पीकर प्यास बुझाया। श्री हरि को तब गज ने पुकारा, श्री हरि को तब गज ने पुकारा। संकट में थे प्राण, करूं मैं विष्णु का गुणगान, करूं मैं विष्णु का गुणगान। करूं मैं विष्णु का गुणगान, करूं मैं विष्णु का गुणगान। अंत में गजराज को जब ऐसा महसूस होने लगा कि वो इस युद्ध को नहीं जीत पाएगा और वो मारा ही जाएगा, तो वो भक्त वत्सल भगवान विष्णु को करुणा भाव से पुकारता है और आगे क्या होता है? प्राण संकट में पाकर गज ने विष्णु को पुकारा, विष्णु जी दौड़े आए, चक्र से ग्राह को मारा। विष्णु जी दौड़े आए, चक्र से ग्राह को मारा। ग्राह गंधर्व बन गया, हरि की शरण में आया, हरि को। देख सकते हो संगवारी हो, तो बहुत ही सुंदर तरह से मगरमच्छ के मुंह ऊपर नीचे, ओकर मुंह मूव करिस हे, चक्र देख सकते हो, बड़ी से पंख भी, पंख मिला थे गरुड़ जी के, ये सब चीजें। और दूसरा मूर्ति में भी आप मन ला, हमन ला नहीं पता। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, एक झांकी देख रहे, दूसरा, अभी ये तीसरा नंबर के हे, जेमा आप मन ला दिखत होही कि एमा राक्षस गण हे, शंकर भगवान जी के विवाह में जाथे, शिव विवाह आप मन देख सकते हो, यहाँ लिखे हे, विवाह में जाथे, सब बाजा वाजा पकड़े हे, देख सकत हो आप मन। भैया, ए झांकी एक बार चला के दिखा, एक बार चला के। देख सकत हो आप मन, आप मन देखो। आप मन देख सकत हो संगवारी हो, ये दे कोन हिसाब से ये मन सब शिव जी के बरतिया हे, आप मन देख सकत हो। देख सकत हो कोन हिसाब से डांस करत, बाजा बजात हे। ये शंकर भगवान के, ये ओकर सिर हिलत हे, आप मन देख सकत हो। और साथ में डमरू बजात हे, ये नंदी बइला के भी सिर हिलत हे, देख सकत हो। पलटा था मैं। बरतिया कैसने रहिस, आप मन देख सकत हो, पूरा बरतिया बने। यहीं से हाले कि विष्णु भगवान सब देवता मन रहिस, लेकिन वो मन एकर साथ जाना उचित नहीं रहिस, वही हिसाब से ओमन अलग से कि एकर दूल्हा इसने हे तो बराती कैसे समझ करके, तो फिर शंकर भगवान जी शंकर भगवान जी का बारात जाके आप लोग देख सकते हो, बहुत ही सुंदर झांकी है। अब आप मन ला दूसरा झांकी को लेके चलता हूँ भैया, गाना ये अगला झांकी को आप मन ला लेके चलता ना हो। देख सकथा संगवारी हो, अगला हमन झांकी देखन तो यहाँ पर लिखा है राम रावण युद्ध। आप मन देख सकथव, राम जी हे ओती, साथ में लक्ष्मण जी हे, ये रावण, ये लंकेश जेला बोलथे, अउ बहुत ही सुंदर फिनिशिंग के साथ ये मूर्ति बने हे। आप मन देख सकथव, फाइबर के सबके सिर एक जैसे बने हे, अउ ये मूव भी करही, ये हिलही भी। आओ देखथन ये वीडियो ला। चालू कर भैया, एकर मन के जो भी देख सकते हो ये। देख सकत हो संगवारी हो। यह शक्तियां मुझे कोई दान में प्रदान नहीं हुई। मेरी कठोर तपस्या के उपलक्ष्य में कर्म के विधान के अनुसार तुम मुझे वो शक्तियां प्रदान करने के लिए विवश हो। मैंने अपने बाहुबल से वो शक्तियां प्राप्त की हैं, इसलिए मैंने उन पर अहंकार किया है। रावण के सामने आए हो तो शीश झुकाकर आओ। तू इससे पहले यदि शीश झुकाकर आ जाता तो कदापि तेरे बच जाने की संभावना हो सकती थी, परंतु अब तो तेरा शीश काटना ही अनिवार्य हो गया। एक धर्म रथ पर बैठा, एक पाप रथ पर बैठा, दो महारथी, दो महाबली संग्राम करते हैं। अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं। देख सकत हो संगवारी हो, राम रावण युद्ध की ये झांकी है, वो बहुत जबरदस्त है। तो ये देखो संगवारी हो, आप मन हा राम रावण युद्ध, जेमा रावण के भाई दोनों हाथ मुख करत हे, तीर मुख करत हे राम भगवान जी के हाथ। देख सकते हो आप मन, बाण जा रहे जैसे। हो सकते है, मोला लगथे कि भैया जगह स्पेस के वजह से, हाँ, वही तो, आप मन देख सकते हो कि बगल में अउ कुछ कुछ मूर्ति जैसे कि मोला दिख सकत हे, कृष्ण भगवान जी के मूर्ति दिखत हे, नीचे रखा है, लेकिन जगह के वजह से भैया ह ज्यादा से ज्यादा अपन झांकी नहीं दिखा सके, स्पेस नहीं है, नहीं तो बाण ला सीधा, है ना, जगह तक जाके, जैसे कि घेंच कटात या दिखा सकत हे या सीधा नाभि में जाके दिखा सकत रहिसे भैया ह, लेकिन बशर्ते जगह कम रहिस ओकर नाम से ये चीज संभव नहीं हो पाइसे। बाकी अतनो भी देख सकत हो, जगह कंट्रोल के नाम से भी बहुत जबरदस्त भैया ह झांकी दिखा के कोशिश करे हे, बहुत ही अच्छा है। और हम कामना करथन और भगवान से गुजारिश करथन कि भैया ला सद्बुद्धि प्रदान करे और एकर से अच्छा से अच्छा और आप मन अगले साल मूर्ति लाओ, इतने है। आओ अंतिम झांकी की ओर लेके चलथन आप ला, साइड में है कफेरा बाबू वाला झांकी है, आओ आप मन ला दिखा दें। तो ये देख सकत हो संगवारी हो, अगला हमर झांकी है सफेरा बाबू, आप मन देख सकत हो। सांप वाला आयो तुम्हर गाँव मा, नोनी बाबू देख ले आओ। ए दे सांप वाला आयो तुम्हर गाँव मा, नोनी बाबू देख ले आओ जी। नोनी बाबू देख ले आओ गा, दाई दीदी देख ले आओ। नोनी बाबू देख ले आओ गा, दाई दीदी देख ले आओ। कौआ डोली नांग ला मैं हर देखाहूँ। मैं हर देखाहूँ संगी, मैं हर देखाहूँ। लोग लइका जम्मो झन ताली बजाहू। ताली बजाहू संगी, ताली बजाहू। कौआ डोली नांग ला मैं हर देखाहूँ। मैं हर देखाहूँ संगी, मैं हर देखाहूँ। देख सकत हो, ये सफेरा बाबू लिखा है और यहाँ बहुत सारा अउ सांप है। ये सब चीज में एमा से निकल के, ये दोनों से निकल के ये दोनों सांप ला नचवात हे सफेरा बाबू। देख सकत हो, ये देख सकत हो अच्छा से ये अरे हो, ये देखेव सफेरा बाबू वाला झांकी, ये राम रावण युद्ध देखेव आप मन। एती हवय शंकर जी के विवाह, शिव विवाह, है ना। अउ ये देखेव गजेंद्र मोक्ष, अउ ये देखेव जेमा लड्डू वड्डू निकलथे। आप ला सबो झांकी ल दिखाए हों। अउ आओ फिर से अगला भैया से बात करथन थोड़ा से, फिर विदा लेबो। आओ। तो संगवारी हो, आप मन देखेव बहुत ही सुंदर सुंदर झांकी देखेव। अउ भैया आप मन थोड़ा सा आते हो, आप मन अतना मेहनत अभी भी, अउ वैसे भी काहे साथ में अभी दुर्गा माता जी के 9 दिन तक या इस 9 दिन ले ज्यादा भी होगे झांकी, आप मन एके झन तो सबला ऑपरेट नहीं कर सकता, तो आप मन के संग में कौन कौन हे, मन ला बुलाते हो, बताते हो आप? मोर संग में पूरा मोर फैमिली साथ देथे, जी। है ना? जी। अउ दू चार वर्कर हे सब, ओकर सब सहयोग हे, सपोर्ट हवे। जी, जी। भैया, आते हो आप मन, थोड़ा से कुछ बताते हो? आ जाओ भैया, आप मन आ जाओ, आप मन आ जाओ, आ जाओ, थोड़ा थोड़ा बात कर लो, नाम परिचय ही बता दो कम से कम, काबर अतना कलाकृति दिखाना बहुत बड़ी बात है। आप मन के नाम बताओ भैया, का है आप मन के? टीकाराम साहू। टीकाराम साहू। आप मन रवि भैया के? बड़े भैया। बड़े भैया हो आप। मतलब मेहनत आप मन देखत, अभी 9 दिन, 10 दिन तक, जब से झांकी लगे तब से यही हो आप मन। अच्छा, ठीक ठीक, बहुत ही सुंदर भैया। मोला सबसे अच्छा ये बात बार बार लगत कि आप मन 10 रुपये टिकट में अतका सुंदर चीज दिखात हो, बहुत बहुत धन्यवाद है आप मन ला। हाँ, अउ कौन है भैया आप मन? हाँ, जेन मन साथ में है, आ जाओ, आ जाओ, कुछ नहीं हो वीडियो में, 2 मिनट आ जाओ, आ जाओ आप मन। आप मन ह भैया कौन हरा और रवि भैया का आप मन? अच्छा, अब आप मन जब ले अभी झांकी लगे यही उपस्थित हो? अच्छा, कुछ भी चलाए वाला बर, ऑपरेट करे बर या कुछ हो सकथे मशीन वाला चीज हे संगवारी हो, कुछ भी कभी भी रुक रुका जाथे तो ओकर बर आप मन सहयोग बर रहिथे। जी जी जी। अउ भाई मन आप बहुत सारा झन हवय, लगभग 8-10 झन हवय, लेकिन भैया मन ह थोड़ा से नर्वस फील करत हे, वीडियो के सामने में आत नहीं है। लेकिन मैं सब्बो झन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, बहुत ही अच्छा ये चीज करत हे ओमन ह। मोला तो बहुत खुशी होत हे कि अपन पास में ही और अपन पास के लइका मन ये सब चीज करत हे। बड़े भैया हमर बीच रवि भैया, बहुत बहुत धन्यवाद है आप मन ला, जेन मन अतका सुंदर चीज लेके आए हो आप मन ला। आप मन देखे हो, बहुत ही सुंदर झांकी रहिस हे। वो हमर पास के ही भैया है, मैं ह जानत रहे हूँ, लेकिन वो टाइम मोर चैनल भी नहीं रहिस, यूट्यूब चैनल, तो आप मन तक पहुँचा नहीं पाए रहे हूँ। और आज आप मन तक ये चीज ला मैं पहुँचाया हूँ, मोला बहुत खुशी होत हे कि भैया आप मन अतका सुंदर काम करत हो। और हमर आशा हवे कि आप मन आगे अउ एकर से अच्छा काम करहू। जेन हिसाब से आप मन के शुरू से वर्क देखत हन, है ना, तो बहुत ही अच्छा है और फिनिशिंग धीरे धीरे बढ़त जात हे। अभी कुछ चीज आप मन ला लगिस होही का है हाई क्वालिटी, मोला लगथे जेन हिसाब से भैया हा मतलब देख देख के सीखे है और करे, तो वो हिसाब से बहुत हाई लेवल के है। और जेन हिसाब से भैया कहूँ जाके दूसरा जगह सीखे रहितिस तो अउ कतई जहर रहितिस भाई, देखे के लायक मैं आप मन ला बतात हूँ। और आप मन देखे हो वीडियो ला, और जैसे कि मैं आप मन ला हर वीडियो में बोले हूँ, एक टी शर्ट प्रिंट वाला मोर वीडियो रहिस हे, जेमा मैं बोले रहे हूँ कि हर कलाकार ला मैं ह टी शर्ट प्रदान करहूँ। तो अभी जो नया टी शर्ट आए हे, वो मन प्रिंट हो नहीं पाए हे, तो पुराना स्टॉक के जेन मोर अच्छा से टी शर्ट है, मैं आप ला दिखाना चाहत हूँ और वो चीज़ ला भैया ला देना चाहत हूँ। आओ लेके चलत हूँ। तो संगवारी हो, ये हमर टी शर्ट और टोपी भैया, थोड़ा सा आप मन माइक ला पकड़ते, मैं आप ला बताना चाहत हूँ, दिखाना चाहत हूँ। देख सकते हो संगवारी हो, ये टोपी में लिखा है मिंजरा कलाकार, ये हमर यूट्यूब के लोगो है और मैं एला भैया ला प्रदान करना चाहत हूँ। और ये देख सकते हो टी शर्ट है मोर पास, ये फ्रंट है, देख सकते हो छोटे से एमे लिखा है मिंजरा कलाकार। और ये बैक साइड आप मन देख सकते हो पीछे बहुत बड़े लिखा है। तो ऐसे बहुत सारा टी शर्ट उपलब्ध हवे, जेन थोड़ा प्रिंट होकर बचे है। शायद व्यस्तता के सेती मैं ह गे नहीं पाए हूँ, भैया के पास टी शर्ट हेबे और अभी मैं जाने वाला हूँ। और ये दोनों चीज़ ला मैं भैया ला भेंट करना चाहत हूँ मोर यूट्यूब के माध्यम से कि भैया आप मन ये चीज़ ला रखो और ये हमर तरफ से सप्रेम भेंट है भैया आप मन ला। और आप मन ला बिल्कुल मैं हाँ, अब जब भी वीडियो और या तो कुछ चीज नया चीज करहूँ, आप मन एक बार मोर बताहू, मैं बिल्कुल वीडियो बनाए बर आहूँ। जैसे गणेश जी के मूर्ति है, दुर्गा माता जी के मूर्ति है। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और सबो संगवारी मन ला यही बीच विदा लेत हुए आज के ये झांकी आप मन देख सकते हो, ऐसना कलाकार मिले नहीं है। और मोर सौभाग्य के बात है कि मोर बलौदा बाजार में और मोर पासे के गांव में, मतलब 1-1.5 किलोमीटर भी नहीं होही बिहान लगभग। काबर खार ला देखन अगर तो मिलेच हुए हे कि खेत खार हमन आत जात रहिथन, वो बोलथन जरौद रद्दा बोलथन, रानी जरौद के नाम से, तो बिल्कुल छोटे जरौद भी बोलथे, सुहेला के पास हे। आप मन ला कोई भी चीज बनाना रही, जैसे बनवाना रही, है ना, जैसे लक्ष्मी जी के मूर्ति हे, विश्वकर्मा जी के मूर्ति हे, दुर्गा माँ के मूर्ति हे, गणेश जी के मूर्ति हे, अउ झांकी भी आप मन भी बनवा के लेके जा सकत हो। आप मन सीमेंट वर्क हे, फाइबर के हे। अच्छा। कोई भी मूर्ति बनवाना। अच्छा, सीमेंट वर्क भी हे, फाइबर के भी हे, मतलब जैसे भी आप मन घर में बैठारे बर मूर्ति भी बनवाना चाहत हो, है ना, सीमेंट के, तो वो चीज भी बनवा सकत हो आप मन। मैं कॉन्टैक्ट नंबर नीचे दे दूहूँ डिस्क्रिप्शन में, आप मन देख लूहू और संपर्क करहू भैया से कि जो भी चीज आप मन ला चाहिए रही, बनवाना रही, तो आप मन बिल्कुल बनवा सकत हो। तो आज के वीडियो में अतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।